खिलाड़ी मैं, टंडवा पचरंगा में तोला पदाहूँ, रात में घर के तोर बिजली उड़ाहूँ मैं। हेलो। हाँ भैया। अबे, हाँ? पानी कैसे दिखत रे? अरे लाल पानी के व्यवस्था कर दे मोला यार। कैसे दिखत रे? एकदम लाल लाल हे। या। हाँ, वही लाल पानी, हाँ, हाँ, वही लाल पानी। मैं जात हूँ जी। भैया काला कथे? समझ नहीं आते। काला कहेस भैया? कहाँ तुमन अभी? तरिया। वो लाल पानी नहीं कहा मेरे बाप, वो वाला। हाँ, हाँ, हाँ। का करत? मंगात हूँ, टॉनिक। काय टॉनिक मंगात हस? अरे, एक दवा, एक पैर लगे। काय तो टॉनिक? अरे, वे पैर लगे। ये चपन्नी मेरा फिगर, अरे, कैसे चिकन तुम कैसे बोलते हैं? कैसे करो? आजकल तो ऑनलाइन के सीधा भी है, ऑनलाइन मंगा लेना। अरे, वही ऑनलाइन के चक्कर में तोर भौजी मोला अतेक मारे पीटे अभी घर में। वही नाम से नहीं मंगात हूँ, तबे तुमन ला फोन करत हूँ मैं, हाँ। एक भेजवा देबे कि के? अब बाटल ला भेजवाबे, बाटल सीधा। बाटल? हाँ, सीधा बाटल ला भेजवाबे। ओ, काहे चुपके चुपके पियल पड़ही, कोन ला तंग करहूँ? ऑनलाइन मंगात हूँ, तोर भौजी ह जान डरते त मारते मोला। हाँ। अब ये भी हमार मारे नहीं यार। हाँ, ले वो कटलहा जरा भेजवाहूँ तो। हाँ, चल ठीक है ना। काकरो पास होए, कोई भाई के पास से भेजवा देबे, अउ भेजबे ना, ओला बोल देबे, चुपके से दिही मोला खिड़की डहर ले। हाँ, एकदम खिड़की कोती तैयार रहे रहे, बोल दे। हाँ, ठीक है। ले, ले, ठीक है भैया। हाँ, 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 बस, हाँ। ठीक, ठीक, हाँ। ले, ठीक है भैया। दे दो, गुटखा दे दो। या। साला गिलास ना धरे बर भुला गे मैं। Oh no! अरे लक्की, बेटा वो गिलास ला दे तो। अब तो मैं नहीं रहा हूँ, नहीं मानस ना, कतका एक रखा, जात हूँ अब मैं हरे हेरा। रहिबेच नहीं करो मैं, संभाल अब अपन लोग लइका, अपन घर दुआर ला। का करी डारे हो, काखर बुध माना, हाय रे, हाय रे, काखर बुध माना। Oh no! साला अकेला कैसे करूँ यार? तो अच्छा जो छोड़ के चल दीस, पूरा घर साला कचरा कस पड़े है। साला कहाँ कहाँ को दारू पीना तो यार, इसको बंद करे पड़ही। वाकई साला दारू पिए से पूरा घर परिवार टूट जाते लगते हैं। लेके जाता हूँ, लेके आऊँ पहले। कैसे जीहूँ तोर बिना मैं पगले, मैं कैसे रह पाहूँ वो? कैसे जीहूँ तोर बिना मैं पगले, मैं कैसे रह पाहूँ? अबे मान ना, अबे मान ना, अबे मान ना, मान ना, मान ना। अबे मान ना रे, अबे मान ना, अबे मान, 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 मान। अबे मान, ला मारे। हाँ, मान, मान, मान। आजा, आजा। हाँ? बुआ, फूफा आगे, फूफा आगे, फूफा आगे। अरे, आ दमांद, आ गे, आ गे, आ भाई, आ, आ, आ भाई। हाँ, हाँ। एक ठन कुर्सी है यार, बैठ के तो सब कहूँ बैठता। ले, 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 बैठ, मैं दूसरा ला देता हूँ। कैसे दिखत हस, कैसे आना हुआ? अरे, का बता दे। हाँ यार, राजभोग आ गे तेन ला लेगे बर। अच्छा। का बताबे अब, घर के बात हे, थोड़ा बहुत ऊंच नीच हो जाथे। अरे ला वो पानी ला सगा बर। कइसे था, कइसे कर? अभी बतावत रहिस हे, पीथे खाथे घलो कहिके, ओकरे सेती लड़ाई झगड़ा होथे तुमन ह। अरे, ऐसे मत करो गा। अरे, देख भाई, नहीं पियो, हाँ भाई। अरे, प्रेम मोहब्बत से रहे करो, ये दे, हमन तो हवन गा, जा गाँव पूछ, हमन तो ओते दया मया से रहे हवन, गाँव में ते मत खा ले, ऐसे रहे करो बढ़िया। अच्छा, ओके भाई। नहीं बतावत रहिस हे। कइसे करबे, हो जाथे थोड़ा बहुत गलती, अब हो जाथे, हो जाथे, बस। हाँ। ले चलो चल। भाई, गलती है, चले, प्रेम मोहब्बत से रहे करो घर में हाँ भाई, हाँ। होथे, हाँ। थोड़ा बहुत। थोड़ा प्यास लगा, पानी दिला देते हैं। हाँ, ला वो पानी ला। ले तो ठीक हे फिर, अब तकलीफ वकलीफ मत देबे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल नहीं ना भाई, बिल्कुल एकदम अच्छा से प्यार मोहब्बत से रखूँ मैं, पियो खाओ भी नहीं मैं, हाँ। पियो खाओ नहीं, बिल्कुल अच्छे से रहूँ। अरे, पानी एला दे के रहो, ते काबर पी दे? पियो खाओ नहीं बोलिस हे, मैं पी देंव। अरे, वो पियो खाओ वाला नहीं बोलिस हो, जा दूसरा लेके आ। चुप भड़वा। समझ ही नहीं, समझ ही। समझा दे, हम समझ गए। समझ ही ना? हाँ। समझा दे भाई। ते बने रहे। नहीं, थोड़ा बहुत चिल्ला तो चल जाते, लेकिन ते जानते थे ना, पूरा छोड़ के आ गए भाई। कैसे भी साथ किया, दो दिन। चलो ठीक है, अब बढ़िया से रहो, कोई शिकायत नहीं आना चाहिए, हाँ? अरे लेना यार, वो से कबू कबू। चल ठीक है, अब तुम बने रहो, ठीक है ना? चल, चल। आमा के चानी चानी, आमा के चानी चानी गोंदली के डीर, आमा के चानी चानी गोंदली के डीर, पानी गिरे झमाझम डोंगरी के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, ये वीडियो सिर्फ मैं ऐसे ही हंसाए गुदगुदाए के नाम से बनाया हूँ और बिल्कुल आप मन ला तो दारू पीना नहीं है। काबर दारू पिए से हमेशा देखे जाए तो हर घर टूटथे, बिखर जाथे। तो बिल्कुल संगवारी हो, दारू ला हाथ नहीं लगाना है। और ये वीडियो ला तो वैसे मैं लॉकडाउन के समय बना रहा हूँ, लेकिन कुछ कारणवश मैं एला नहीं डाल पा रहा हूँ, कुछ परेशानी रहिस तो। और बिल्कुल आप मन ला वीडियो पसंद आइस तो मया दुलार बनाए रखना और लाइक शेयर जरूर करना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अपना यूट्यूब चैनल प्रेम सीजी राजिम कॉमेडी को लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करें। साथ ही साथ घंटी को दबाना ना भूलें, जिससे सबसे पहले आप हमारी नई नई वीडियो देख पाएं।